बचा लो। के हो रहा था रे? बचा लो, मामा, मामा। ये बात बोली है। के हो रहा है? इन्होंने पूछ करा गई थी। मन्ने दे डंडा। तेरे मार के पंचायत के। हाथ ना लगा दी सोच के। हाथ ना लगा दी, क्यों लियो इनका है? तू ना सोच के, तेरे दही का भरोसा कपास खा जा। बाबू, बाबू, पूरी गाल में छोड़। पीट दिलाई है माँ पूरी गली में। अबे के? तो गलती बता के इनकी? गलती या है, हम फार्म भरण चले गए थे। किसने पूछ के गई थी? एक पेपर में तो पास हो गई। विक्की ने पूछ के गई थी माँ मैं तो। क्या लगा है इन्हें? लेफ्टिनेंट। अरे तो माँ फिर के बात होगी, नौकरी का तो फार्म भर के आई होंगी। मन्ने कोनी करवानी नौकरी, थारे कट गए। कमांदे कोनी के थम? तो कमावां तो माँ फिर थोड़ा फालतू कमा लेंगे तो जोर पड़ जाएगा हमारा। घर का काम थोड़ा है, डांगर कोनी घरां, खेती कोनी घरां, अक ये बाहर जागी बैग टांग टांग के ना अफसरनी बनेगी। तेरा घर का काम होता कोनी? मन्ने कोनी चाहिए घर का काम। इब्बा तो गाना गाओ थी, घर का काम, घर का काम होण लाग रहा। घर तक खेत का, खेत का काम हो, घर की जगह घर का, डांगर का घर का काम कोनी चाहिए मन्ने। अक ये नौकरी लागेंगी ड्यूटी पर ताके और मेरे ऊपर ये एक्शन झाड़ेंगी। वो एक्शन कोन झाड़े माँ? सारा काम करके गए थे। मन्ने बेरा बेटा, रुक जा। विक्की, समझाओ किसने है? मेरा इन्हें 30 साल हो रही है इसने, इब्बे कोन समझी, आज समझ जाएगी या? मैं की लड़ाई लड़ूं, तेरे डालियों कोन बैंड। अरे माँ, आ की लड़ाई ना बड़े, इनका 70-80 किल्ले में तेरे नाम हो जाएंगे, उल्टी बात करे। इन्हें पूछ लेने दे, मैं मेरी बात सुन माँ, दे एक बात बता मन्ने, गई हुई तो एक बात बता, काल ना तेरी बहू नौकरी लाग गई तो नाम रोशन किसका होगा? मन्ने कोनी रोशन नाम की। अरे मेरा बाप का तेरा मेरा नाम रोशनी है ना, वो है काफी। अच्छा एक चीज और सुन, काल ने सरकारी नौकरी लाग गई, काल ने कि मैं ऊंच नीच हो जा, मेरे घर इनका क्या हो जा, इनका बालकां रोटी मिलेगी। अरे मेरा गोली लगा दी तुझे। अरे भाई, इसके तो बाहर ही है, लगे खड़ खाई ना बड़ाई ना। ना, मेरा भाई आर्मी में सै और एक भाई फोरमैन। न मन्ने के नौकरी देखी है, पर मेरी भाभी घर ते बाहर ना निकली। तेरी भाभी पढ़ कोन रही होगी जब कोन लिकड़ी। ओहो, बीए, बीए पढ़ी होड़ी लिया। हाँ, हाँ, बीए मन्ने बेरा। जबान लड़ाने की जरूरत ना है। हाँ, तो बीए पढ़ी होड़ी बाबू। भाभी बुढ़ी हो रही है। आजकल के बालक हैं। आज में कंपार्ट आ रही है, उसका नौवीं के पेपर कोन दिए गए थे इसकी भाभी पे। ना जवान कोनी आई हुआ। जवान आई थी, वो टेम और था, यो टेम और सै। माँ। तन्ने सारी जिंदगी होगी, तू भी पढ़ रहा था, ये तो ज्ञान कोनी। इतनी बात है ना मेरी, इतनी बात तेरी भाभी ने तेरे तक कोनी करी, इतनी मामी ने मेरे तक रखी है, ठीक सै? मन्ने बेरा मामी का, कितनी पढ़ी लिखी, कितनी नहीं, बात ना मारे। अगर तेरी बहू लाग गई तो लागण दे उन्हें, ठीक सै, बात खत्म। इधर ये करेगी, तो लगा नौकरी। ना माँ, घणी मेरी सासू तो चंडाल हो रही है। या तो न्यू चाहवै मुट्ठी में ले लूं बहुआं ने। ना, ना, तेरी बेटी के माड़े गण की है के? कोनी आऊं इसका हाथ में तो मैं, जमा ए कहना कोनी मानूं। तो बहू का के फर्ज होया करे, घर का सुथरे ढाल काम कर दे। अरे पढ़ी लिखी हूँ, वा भी दो तीनों पढ़ी लिखी हाँ, पर के मजाल जे फार्म फुरम भर लेण दे तो। घणी हंगाई तार रखी है। के मेरा जी तो इसा करे ना छोड़ छाड़ के आ जाऊं, तेरे धोरे ही रह लूं। हाँ, वाह तो माँ, इसके फिर घणे पर निकल आऊंगे। इसे का थोबड़ा ऊपर ना रहोगा। और किमी करम फोड़ दी माँ तन्ने। बाबू ने यो ही मिला था कि देखण ने। देख के गया गुलाब जामुन। तो कौन सा ऐब सै जो उसमें कोन्या? पी पी के जमा न्यू तुलिया सा हो रहा है। और ना मेरी मानदा, सारी हाण माँ का चमचा बना रहा है। मेरा आगे मेरी सी कह देगा, बाबू न्यू और बाबू न्यू, और बाद में बाबू की जाके सुने सै जाके ना। घणी तंग आ रही हूँ माँ, इस घर में एसी भी कोन्या, ना इन्वर्टर, गर्मी में मरी जाऊं। तो हाथ ते भी कपड़े धोने पड़े, मशीन चलानी कोन देंदी। वा किते चली जावे ना, जब तो रह शांति। पर वे इतनी कुटाड़ बुढ़िया है, सासू तो देखी पर मेरी आली तो तले तले, जमा नाक में सुती। कर लेगा चुगली, किसका फोन आ रहा है? ये ठीक सै माँ। पति देव, कित को पति देव, फांसी को फंदो है मेरा जी ने, सात फेरे ले रखे, बस निभाने पड़ रहे हैं। मन्ने के कर दिया ऐसा? पहले तो फोन ना काट। छोड़ ना, मेरी माँ फोन आ रहा, बता लग रही। ठीक सै माँ। इब घणी नहीं टाडा है। बरसाती मेंढक की ढाल फुद फुद करे। बोली बे, ले। ना, ले ले, इससे ले ले। सिर में मारूंगी भी इसका। दो अक्षर पढ़ तो के लिए था ना, तू तो किसी ने कुछ कोन मानदी। ये सोच आपकी है, आपने भी खूब मानू हूँ मैं, सारा घर का काम करूँ, देवर जेठ सासू ससुरा सबकी शर्म करूँ, मेरा दुख कड़े हो है। अरे जो लुगाई सारा काम करे और जो लुगाई पढ़ी लिखी है, उसका साथ उसका आदमी नहीं दे सकता। किस चीज तै नाट्या मैं? नू बता एक बार मन्ने तू। इब तू के चाहवै, तेरे पेपर तै के मैं करूँ के? पढ़ना तन्ने है, पढ़ ले। मैं नाटदा हूँ तो बता। नाटो ही हूँ। कदे गैल गए हो? अर जै आसी आसी पे थम म्हारी गैल जाओ ना, तो माँ पूरी गाल में हमने पीटती ना लाओ तीनवां ने। सिर्फ फार्म भरवा दे, उड़े 100-200 रुपये लागे हैं। और थम मेरी खातर 50 रुपये दर्जन चूड़ियां हो ना, वे नहीं ला सको, सारा सामान काढ़ दियो। कोई और ल्या के दे है, है ना? और अब थारे घर ते ल्याई थी। घर ते ल्याऊं हूँ, पर आज तेरी माँ ने तोड़ दिया। कद लाग जाने हो, पर के जाने, 1000 रुपया का चूड़ा ल्याई थी मेरी माँ। अच्छा, सारी बात छोड़, क्या हो गया आज? माँ ने क्या तोड़ दिया? ले, सारी रामायण देखा, पीछे ने पूछे सीता का बाप कौन? अरे मन्ने कौन सी रामायण देख ली? सीएससी में फार्म भरण गए थे। हाँ। तेरी माँ ने उड़े ती पकड़ कर लेके आई और पूरा रास्ता गाल काढ़ी वो न्यारी, डंडे मारे वो न्यारे। देख क्यूकर हांसी आवे है, जणा पांचवी छठी क्लास का बालक हो और उसते आगे तू पढ़े ही नहीं। बात तो या है ना, आठवीं भी फेल। फिर क्या तुम्हारे रवा, जब पूछ के जावर तो। असल में वाह बात है भाई, दो अक्खर तो के पढ़ लिए, चलानी भी खुद की। रहने दे, किमे ना चालती म्हारी। ठीक है। बूझ के जावर। और फिर बूझ के जब जान जावा घर में हो, और थारा बड़ा भाई तो बूझ के चले गए। सारे बता चालूं, सारे चौकीदार फिर बुला लूं घर ने, और वे 100-200 उस रुपया दे दूं, और फिर न्यू कह दूंगी, हेला मार दिए, फलाने की बहू फलानी जगह फार्म भरवाने जा रही है। जै न्यूए चलता रहे ना, तो लायक निकल रख तू। जै न्यूए चालता रहे ना, तो बेटा हो ले तेरा दूसरा ब्याह, दूज बर का हुआ होगा। और बेटा है? वो तो सही, ना, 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 ठीक है, लुगाई किसी ने सही है, कहीं माँ बन जाए, आई बात है। मेरे ते भी तो बेटा कहो आप। ना, सही है, टाल कर दूंगा मैं तो। हाँ, तो बस तुम्हारी तू ये कर लगी जो बेटा, मैं टाल कर दूंगा। हाँ, तो ठीक है ना? ठीक है ना, खड़ी होकर रोटी घाल दे जा। रोटी घाल दे जा। कोनी घालूं मैं, तेरा बचपन का दिमाग कड़ा। तेरे फार्म मैं भरवाऊंगा, रोटी घाल दे, खड़ी हो जा। पक्का भरवा का होगा? डन। आशीर्वाद। आ जा, रोटी घाल दे। इब तो खा ले पहले उतने। जा, भरवाऊंगा, खड़ी हो ले। पक्का डन। मैं कोन जांदी। तेरी सूं, जा। मैं जाऊंगा, तेरे फार्म भरूंगा। माचिस ले रह गए। क्या करेगी? ढूंढ फूकूंगी। वैसे यो एक काम रह गया, गाल में गाऊं था, तीन लुगाई खड़ी जिक्रा करें थी, बोला रोशनी, बहू ने पीट दी लेगी है। एक बात बता दे। म्हारी बहू हम तो मारांगे जानते। किते बोलण जोगा छोड़ दे गाम में मन्ने। क्यों? बोलो ना, तेरे के बता, वो कई काम लग गए हैं। तो तू घरा धमका देंदी। अरे म्हारी बहू हम घरा धमकाऊं से, बाहर धमकाऊं, लोगां ने के मतलब? या बात आप ही न से, गाम राम की जबान ना पकड़ सकती तू। कहना के चावे है? कहना न्यू चाहूं सूं। सर पर धर लियो बहू ने। किमे कहना हो घरां कह लिया करे, गाम राम इज्जत से मेरी, पंचायती आदमी हूँ मैं। मन्ने तो धमका दी, अर मार दी, ल्याई पीट दी, अर कोई मेरे मुंह पे कहूगा तो मैं जवाब दे जाणू हूँ। कोई रंडी इसी कोनी जो अपनी बहू ने नहीं धमकांदी हो। धमकाना और मारना दो बात अलग अलग होगी। कहण आली लुगाई उनकी बहू बाहर लिकड़ेंगी ना जी, वह मेरे आगे चांच लड़ाऊंगी, आगी समझ में? आगे बोल के कहना है। नौकरी तो मैं करण ना दूं इनने। तू मेरी बात सुन, तन्ने कदे नहीं माननी, लेकिन ये मान ले मेरी बात। के मान लियूं? तीन बहू नौकरी करेंगी, तीन तनख्वाह होंगी, फायदा किसको होगा? आपने। लठ के उठेंगे। क्या की लठ? वा दिव्या है, वा तो इब्बे कोन टिकण देंदी छोरे ने। पाछे नाक पर माखी बैठ जाण देगी। अरे। ऊपर तै न्यू और कभी कमा के खावां, थारी कमाई ना खांदी। आई समझ में? अरे आप ही ना देंगे, अपना तो भरेंगे वह। फिर वही बात। आपां ने तो जब देंगे ना, आपां ने सुख का सांस ले लेण देंगे, घेटुआ तला पाणी उतर जाण देंगे। अकल कड़े जा री है, जिस घर में लुगाई कमावे ने, बरकत ना होया करे। माणस चाहे जुत्ती झड़का देवा आगे ने, 10 रुपये कमा दो, मन्ने उसे में गुजारा करया है। तेरे में दिमाग कोनी, बावली की बावली रहेगी। आज घर में सारे कमाओ है ना, जब भी काम कोन चालता। फिर भी हाय धन, हाय धन लाग रही है। अरे न्यारी न्यारी गांठी, एक घर में रहना, एक एक खाट पर रहना, बटुए न्यारे न्यारे, क्यों कुआवा साची? हाँ साची, तू ये कहण वाली सै स्याणी। अपना टेम और था, मैं न्यू कहूँ सूं, अपने बालक थे, टांग के झोला सरकारी स्कूल में घाल दिया करते। आज एक बालक की 1 लाख फीस सभी नकी। फिर 1 लाख लग गए तो के करूं? हमने ना पढ़ाए म्हारे बालक सरकारी में, अर ये लाग कोन रहे। हाँ, के लाग रहे हैं? लेक्चरर रहे हैं, 10,000 रुपये ले हैं, सामान भी कोनी भी का, बालक कितना पढ़ाओगे? किम्मे लाग रहे हो, आपका काम चलावे हैं, और ना प्राइवेट में पढ़ाए जाएंगे तो सरकारी में पढ़ा लेंगे। प्राइवेट स्कूल में इतने इतने रुपये लग गए हैं। मतलब, मैं तो समझाऊं तेरे पल्ले को। स्कूल में, प्राइवेट में जो बिल्डिंग बन रही है ना, वह जमींदारां के रुपया की बन रही है, मन्ने इतना बेरा है। और मैं ना चाहूं कि किसे का बालक प्राइवेट स्कूल में पढ़े, और ना मन्ने नौकरी करवानी एक तर लागत है। तू ये तेरा है घमंड, और घमंड तो रावण का ही कोन चाल्या। ना तो मन्ने रावण बनना और ना मन्ने राम। अर ना मन्ने बनना मंदोदरी, अर ना बनना मन्ने सीता। आई समझ में? ठीक सै, तन्ने समझाणा अर ऊँट ने बिठाणा बराबर है, तेरे पल्ले कोनी पड़े बात है। ऊँट के बराबर है तू। तू है बैल बुद्धि, आज ये बहू है, शर्म करे है, श्यामी होली ने तन्ने बेरा पड़ जाएगा। फिर मैं के ठाली बैठूंगी, मेरे हाथां में मेहंदी लग रही है। बूढ़ी हो रही है, रवैया सुधार ले अपना। क्यों घर का नाश करवावे है, क्यों पाड़ तिवाड़े करवावे है? चुप कोनी रहा जावे तेरे पे? अरे मैं चुप्पे सूं, एक बात धणी बीर सां, सुख दुख की नहीं बतला सकते क्या भी? ये सुख दुख की सै तो मन्ने कोनी बतलानी। अर इन बहुआं ने घणी सह ना देवे। एक बात सुन ले कान खोल के, ये बहू नौकरी लागी ना तो मैं फांसी खा के मर जांगी, नीम आड़े कटवाना पड़ जा, सोच ली। या बात सुणदे मन्ने 30 साल हो गए, यो दिन आज तो आया कोनी है, अक तू मरे। सारी रांड इसी है, कौन सी कोनी लड़दी अपनी बहुआं गेल? भाई, मैं अड्डे पे आके तन्ने फोन कर दूंगी, सारी बात घरां आके बताऊंगी। किस तै बताओगी, कित जा है? कुछ ना, भाई तै बात करूँ। चल ठीक सै, करूँ हूँ मैं तन्ने। के करण जा तू? घरां जाऊँ हूँ और के करूंगी फिर? घर ने के करेगी देवी इब? मन्ने नौकरी करनी है और आपकी माँ करण कोन दे, सीधी सी बात सै या। अरे मोटा दिमाग की, तन्ने नू बेरा है। माँ ने इस बात तै चिढ़ सै तो उसका के क्या तरह, अगर मैं तन्ने कोनी नाट्या कदे, मैं तन्ने भेज दूँ, तू क्यों भड़क ले रही फिर? किस तरह होगी नौकरी, नू बताइयो ना। पूरी गली में जलूस काढ़्या है, ठीक है? तो पहला लाग तो जा, बन रही चीफ मिनिस्टर है। एक टेस्ट तो मेरा क्लियर हो लिया ना। अरे तो एक हो गया तो और दे ले जो देने हैं वे, जो क्लियर होया बाद नौकरी लाग गई, उसके बाद हम अपना आप समझा देंगे। इब नौकरी लागी कोनी वे, हाय हाय तोबा तोबा ना करे। मन्ने इतना बेरा है, मन्ने मेरे घर जाना है, बात खत्म हो ली ये बस। फालतू की बात ना करे यार। जो मेन अपना मकसद है, जो गोल आप जो एम बना रखा है, उस पर काम करना। तू घर ने जाने की बात करने लग रही है, अपना मेन मकसद है नौकरी लागना। मैं माँ तै ऊपर हो रहा, सब तै ऊपर होकर तन्ने कराने लग रहा हूँ, फिर ये बात करने लग रही है यार। तो फिर माँ ने समझाओ क्यों ना आप? कसूता काम है भाई, तन्ने नू बेरा है। मैं वा बात उदाहरण देता भी अच्छा कोन लगूंगा, माँ के ऊपर हवा फूकने वाला, फिर तन्ने कही माँ ने नू बोला है। ठीक सै, देखिए कितनी जोर का डंडा मार रखा है मेरे। यार नू थोड़ी हुआ करे, बहू हूँ, इज्जत हूँ मैं थारे घर की, हैं? कोई बात कोनी, टूक लगा दूंगा इसका तो मैं, टेंशन ना ले। मैं बच्चा हूँ जो टूक लगा? विक्की देख, सारी हाण बस ये बकवास मत ना करया करो आप मेरे गैल। हद होगी भाई, मजाक भी ना करूँ कहीं भी। नू थोड़ी हुआ करे यार, सारे गाम राम में बेइज्जती होगी मेरी, कोई मतलब हुआ? तो बेइज्जती होगी, चुपचाप पहले भाज जाते, जरूरी उसके गैल गैल रहना तुमने? अरे हाथ पकड़ लिए नू कस के ने। छुड़वा के भाज जाती, जिस तरह मैं छुड़वा के जाया करे। सही है। फालतू नहीं। फालतू के सही कहूँ। मन्ने नहीं बेरा, बस मन्ने जाना है बस। मेरी बात सुन, जिस तरह मैं कहूँ ना, उस तरह मेरी बात मान के काम करे जा। भगवान ने चाही, थोड़े दिनों में खुशखबरी मिल जाएगी, बात खत्म। फिर अपना ठीक है, मान जाएगी माँ। लेकिन मन्ने ना कोचिंग करनी है और ज्यादा नहीं ना, 3 घंटे खातिर मन्ने घर ते बाहर रहना पड़ेगा ही पड़ेगा। तो मेरी किस तरह पढ़ूं? तू 3 घंटे नहीं, 4 घंटे बाहर रह सके है। ओहो। मेरी माँ की सुन तो ले, माँ ने नू कह के ना जावां कि मैं कोचिंग करने जाऊंगी। माँ तो सीधी बात है, एक बात कही है कि माँ, मैं सीखूंगी सिलाई। माँ मान जाएगी इस बात ने कि 3-3 घंटे? नाटे कोनी माँ सिलाई की कदे यार, घर का काम ने तो माँ कदे नाटे कोनी, तन्ने कोनी बेरा इस बात का। डांगरां का कह दे, सिलाई का कह दे, और क्या का कह दे, फट नू कही। हाँ बेटी, ये तो सीखण का काम है, करो ना बहुआ, काम आओगी ये चीज। ठीक है, लेकिन या बात आप कर लियो माँ ते। ठीक है। या बात भी मैं करूँ। और 3 घंटे की बात सै, हाँ, तो समझो। सिलाई में 3 घंटे है तो कोर्स हो मन्ने जाएगा। नहीं बेरा, आप बात करोगे। ठीक है, डन। प्रॉमिस? डन। Pinky promise? Done. ठीक सै। ओके, जाए भीतर, जाए। ठीक है तो। ईब के आफत आगी, के दुख है तेरा? नू अनजान बण के दिखावै यू खसम, जणा इसने किमे बेरा ही कोनी। तो यार तड़के का जावड़ा, मन्ने के बेरा, के होया, के ना होया। तेरी माँ सारे गाल में मार दिलावै थी तिन्ना ने, ठीक? नू भी शर्म कोनी करदी कि मेरे बेटा की बहू लागे है। अरे कोई देखेगा, के सोचेगा? कम ते कम इज्जत बेइज्जती का ख्याल रख ले और कुछ नहीं तो। तो जिब थम उसका कह्या ना मानोगी ना, तो मारना बना है उसका। क्या कहना नहीं माना? किमे बोली होगी उल्टी सीधी? फालतू बोलण लाग रहे हो के? ठाऊं के झोला, जाऊं घर ने? किसी बात कर तो के बकवास करण लाग रहे हो? तुम के उल्टा बोल गया मुझसे? वो अपना आप तो सींगों माटी ठा के रखा है सारा दिन। तो मन्ने तो तेरे ते पहली बताई थी, माँ का पहली पारा ही रहो है, और इसका आगे माड़ी ऊंची नीची घाट बोल्या करो। कते गुलाम बन जा, हैं? इके पैरां ने चाट चाट के इसकी गुलामी कर ले। बड्डा आदमी गुलामी की ना होया करे, आदर मान की बाट देख्या करे। थारा तो सड़ लिया दिमाग। फार्म भरण गए थे हम, ठीक, किसी का डाका मारण कोनी गए थे। अरे। लेकिन ना, थमने तो बात आवे है। गलती तो मेरे ते ना होगी, तड़के बतागी कौन का। मन्ने बाबू ते बात कर ली थी, माँ बाबू फार्म भर आओगे, नू बोला भाई इसने माँ बाबत का होता नू, इस रांड ने तो बेरा ना तो बाबू ने तो किम्मे कोनी कह्या, वा जावे थी कुत्ते की तरह सूंघदी हुई, ओड़ लंबी नास ले रही है। तो थमने उस ते बता के जाना जरूरी था। तो कौन गया था बता के? बिना बताए गए थे, वहीं गई सेंटर पे और वंदे ही बजांदी लेके आई। अरे हाँ, अड्डे पे चली गई माँ। इब क्या तो मांगते करे है, मैं तो नू कहूँ, अक तेरे ऑफिस में जाके तेरा भूत तार कर लावे, और तन्ने नंगा करके भजावे, फेर लगा तन्ने पता इज्जत बेइज्जती के होवे है। यो काम और करवा दे, करवा दे रे माटी, हंसवा दे लोगां नै उड़ै। तो म्हारै तकलीफ ना होती? उसने छठी पावेगी, छठी तो बजाना शुरू कर देगी, बेलन ठावेगा, बेलन फेंक के मार देगी, फूकनी मिलेगी, फूकनी बजा देगी। हम पागल सैं? तो मैं कद कहूँ माँ कि अच्छी बात सै, गलत बात सै। एक बात बता दी, समझा दो उसतो आराम तै। ना तन्ने छोड़ते हाण 1 मिनट कोनी लाऊंगी, मन्ने इसे घर की जरूरत कोनी, ठीक? और अगर तो नू कह ना, नौकरी कोनी लागणी, नौकरी कोनी लागणी, मेरे बाप ने जमीन बेच के मेरे तो पढ़ाई कराई हुई है, और मैं या पढ़ाई छोड़ूं कोनी, ठीक? नौकरी लग के अपने बाप का सीना ना मन्ने चौड़ा कर दिया तो नाम बदल दिए। एक तो अळगा बोल दे, दीवारां के भी कान हो रहे। तो डरूं हूँ मैं तेरी माँ तै, डरूं हूँ के? तो फिर एक काम कर ले, घेसड़ा ठा के उसके सिर में मार, मर जाएगी। हो जाएंगे चांद कानी पा। मार दूंगी मैं, मेरे तै ना टकराओ, बताण लाग रही हूँ। मैं तो नू सोच रही हूँ, क्यूकर अपने गुस्से ने शांत करे बैठी हूँ ना। या बुढ़िया 1 मिनट, 1 सेकंड की है, एक के मिनट में घिट्टी दबा दूंगी। दबा दे टेटुआ, हंसा दे लोगां नै, कोई दिक्कत कोनी, फिर हो लिए राजी तू भी। नू तो कोनी अक इसा काम करे, सांप भी मर जा, लाठी भी ना टूटे। अपने काम तै काम क्यों राखो ना बावली? काम तै काम राखण लाग रहे हैं, लेकिन तेरी माँ ने सुअर भी फेल कर राखे। जिकर मैं कुर्डी पर मुंह मारते फिरे ना, इसकी वा आदत हो रही है, कदे कित्ते, कदे कित्ते, कदे कित्ते। अरे अपने घर में बैठ जा आराम तै टिक के, रोटी नहीं मिलती हो टाइम पर, जद बहुआं ने बोल, उसका काम नहीं होंदा, उसके कपड़े ना धोते हो टाइम पर, वा जद कहंदी अच्छी लागे। वो कह तो राम ने पता नहीं कौन से के करवा रखा है। कोनी अगली में इतनी बुद्धि, कोनी दिमाग इतना, जब भी मन्ने सुणनी पड़ रही है। अर नू बता, 25 साल का मैं हो गया, सुणदी सुणदी आणी, मैं तो कोनी मरया। तो अर कोनी छोटा बाप तो तन्ने सुण ली तो इसका मतलब सब सुनेंगे, हैं? और चल सुण भी ले बंदा लिमिट तक की, वो तो बेदुआई भोंका है जो उसके जी में आवे। कोनी भोंकेगी, समझा दूंगा। हाथ जोड़ूं, चुप हो जा। एक तो डटो, दोनों बराबर की हो रही हो तुम तो, दोनों तीनों। किसे टाइम तो घर में सुख शांति रहने अरे ठीक सै, चल। के जुल्म हो गया इसे? माणस सारा दिन तो काम करके आवा, आंदे ए थारी कड़े पावां आगे तैयार है। सुख तै पाणी नहीं पीण देणा इनने। बाबू, तू अड़े घेर में के करे है? के करूं घेर में? या जो दिखा करे मेरे का है, मार दिया ना, छप जाएगा मुंह पे। मन्ने इसा के कर दिया जो छप जाएगा? अरे बीयर की बोतल देख, कौन पीऊं सै आड़े? मन्ने के बेरा? मन्ने के बेरा, बोले जबान लड़ावे। फिर मन्ने के बेरा, क्यों धर गया कोई सा? अपना घेर सै, कोई कोनी आवा आड़े। समझा? मैं तो समझ गया। तो समझ गया ना? तो इशारा से काफी है। ठीक सै, आगे बेरा पट गया ना, तेरी खाल तार लूंगा। बाबू, जे थारा छो ठंडा होगा तो एक बात कह दूं? हाँ, तू बोल भाई। के जुल्म हो गया, वा तेरी बोड़िया फार्म भरवाण गई थी और मेरी माँ ने ना नू बताओ कि उड़ै डंडी लेगी, गेल गेल हो ली, गाल में रेली काढ़ी है, लोग तमाशा देखा, हंसे, छत पे खड़े होगी। भाई, उसने कोन समझाओ यो? यो तो अपने सर पर चढ़ सके है। और रुक जा जुल्फी, एक बात बता, ये बात तन्ने बताई है ना, इनका मन्ने बेरा भी है और मैं तेरी माँ ती कह भी दी। और बता गई। बेरा ही बात या बाबू, मैं ना चाहूँ कि लोगां की हंसाई होवे और लोग तमाशा देखा, बेरा के सामान लदगी जांदा रहेगा। मैं तो अपना हाथ जोड़ जोड़ के टाइम पास करूँ हूँ। एक बात बता, यो गाम राम बस रहा है, सारी कमाई बहू खा के, और थम भी कमा लो कि नहीं? तो बाबू, करण तो लाग रहा है, महंगाई कितनी बढ़ रही है, एक आदमी का कोनी काम चालता, खर्चे इतने बढ़ रहे हैं। ना बाबू, तू एक बात बता, जब ये कमा लेंगे तो कई दिक्कत हो जाएगी? ना। अरे यार, इनकी पढ़ाई खराब ना जाण लाग रही। अरे बाबू, बीए बीएड सै ना, बेरा हो तो मिला भी कोन तावड़ी सी किसे ओ मूर्ख इंसानो, बहू घर ते भेजना बेइज्जती होया करे। किम्मे बेइज्जती कोनी बाबू, कौन सा जमाना की बात करे, 50 साल गेला की बात ठा के ल्याण लाग रहे हो थम ही। ठीक सै, मैं तेरी माँ ने धमका दूं हूँ, लेकिन तेरी माँ ठीक कहवे है, गलत ना कहंदी वा। बाबू, तू एक बात बता मन्ने, जब वे कमावेंगी रुपये, अगले घर के थोड़ी लेके जावेंगी, ल्यावें तो अपने ही। अपने ले आवेंगी। अरे तन्ने क्यूकर समझाऊं, ये फार्म थम भर लो फिर, थारा क्या हो रहा है? जब हम तो इतने पढ़ रहे तो कदे के भर दिया रे। ये कर रही हैं एलएलबी। एलएलबी तो कहंदे कोनी, बाकी बहुत पढ़ रही है। घाट भी कोनी बाबू, ना बेरा हो तो जिला का सबसे महंगा स्कूल कैप्टन जलेह सिंह है, उस स्कूल तै ऑफर आ रहा है तेरे बालका का। थम मन्ने एक बात बता दो, तुम मेरे जाम रहे हो, लुगाई कमाई खाओगे ना, कदमां में रहोगे सारी उम्र। बाबू, घुमा फिरा के वे बात करण लाग रहे हो, जो मैं कहूँ उन बात भी अमल कर लो, थारे में तो वाहे बन रही है, भैंस का आगे कितनी भी बजा ले, उसका किम्मे फर्क ना पड़ता। भाई, बात माँ पै आगी ना, इब देखो क्यूकर मुंह लटका लिया। देख सा, इसका बोलना देख। बाबू, मैं थारे तै नू कहूँ हूँ, इज्जत मान सम्मान करवाना आदमी का हाथ में हो, क्यों थारा बुढ़ापा रुलवाओ, क्यों म्हारी खराब माटी करवाण लाग? अगली पढ़ लिख रही है, अरे ढंग का ए तो काम करा, कोनी भुंडा काम है, नौकरी लाग जाएगी तो थारी ए इज्जत बनेगी गाम गुआंढ में। अरे बाबू, फलाने के बालक नौकरी लाग रहे हैं, फलाने की बहू नौकरी लाग रही है। तू एक बात और बता, जै सारी अपने घर ने जा जा बैठ जाएंगी, फिर के कर लेंगे? अच्छा, एक बात बता, तेरी माँ जा कदे कोन बैठी? बाबू, वो टाइम और आज का टाइम अलग सै, मेरी माँ तो पढ़ भी को रही, बता। ओ भाई, ये जोड़े हाथ, तेरी माँ ने समझा दूंगा और कह दूंगा, लेकिन बहुआं ने सिर पर ना धरो, यदि पछताओगे। ठीक सै? और तन्ने कहूँ सूं या बात, अगर बेर पागी ना, तो जूत देख ले कै नंबर का पां में। जो गुस्सा थोड़ा घणा घर ने भी दिखा ले ना, तो सही रहवे, बस्या बस्या रह जा ढूंढ। लेकिन तन्ने तो मेरे सर पर चढ़ना। डट जा, बाप सै अपणा, बोलण का लक्षण ले ले। मूर्ख किते का। दिव्या, मैं तो दुखी हो ली। फिर तू के एकली दुखी हो ली? दुखी तो मैं भी हो रही हूँ। अरे कोई मेरी भी सोच लो, मैं भी दुखी हो रही हूँ। तू कित्ते दुखी ना हो रही, तेरे तो खसम आगे अड़ जा है और म्हारले खसम, थमने किमे उल्टा बोला होगा, थारी गलती होगी। उनकी माँ तो जणै गंगा जल में तै निकळ कै आई होई देवी है। अरे ओ, तू सारा दिन जणै गैल सात फेरा लेगा, उसके फांसी को फंदा घालण हो जा। उसकी गैल तू क्यों लड़ाई करे? एक नंबर का निकम्मा है सुसरा, अपनी माँ की साइड लेवा था। एक बात बता, घर में लड़ाई कौन करे? कौन करे है, तू बता? उसकी माँ करे है वा। माँ करे ना। कलेश कौन करे? झूठ तो क्यों बोलण लग रही हो? कलेश कौन करे? कलेश यार हम थोड़ी करे हैं, कलेश तो माँ ही करया करे। करे ना। हाँ। मतलब सारी फसाद की जड़ कौन सै? माँ। टपकाऊंगी मैं तो इसने। तो माँ, हैं? हाँ, के था? मैं तो न्यू कहूँ रास्ता तो हटाने कोई तरीका बताओ, तू सीधी न्यू कह टपकाऊंगी। पागल हो रही है के? और ये बड़े बड़े सपने ना देखना छोड़ दे, ठीक सै? तन्ने सोच तो ली कि तू उसने टपकाओगी, पर मारेगी क्यूकर? अरे। ओ, एक मिनट, एक मिनट। किन डंगरां के बीच में फंस रही हूँ मैं? तू चुप रह, और तू भी चुप रह। के बात करण लाग रही हो थम? मारण की बात करो हो थम? एक ना तू चुप हो जा, ना तो तेरी टेटवी दबा दूंगी सबसे पहले। आगी समझ में? सॉल्यूशन चाहिए इनतै, तेरी जिठानी लागे। तो ये बदतमीज है यार। तो इसने डांट ले। तो दुखी को, एक काम कर, तू और मैं दोनों की दोनों चल किते बाहर रहवेंगे, इसने अकेली ना छोड़ो, इधर इसने ज्यादा ही लाड प्यार आ रहे तो। मार देगी बा। भाई दे, नू ना करो तुम, ठीक है? म्हारी हाँ में हाँ रखती हो तो रख, ना तो जा सके है। तो फिर मारण की बात क्यों करे है तू? तो और उसका क्या करे? तू बता, मारेगी क्यूकर? यार, दाल बना के। अच्छा। और उसमें गेहूं वाली दवाई घाल के। अच्छा। और घोल के। बुड्ढी घणी तेज है। तेरी आंखां तै पिछाण लेगी और दाल ने खुशबू तै। वा दाल मैं थोड़ी लेके जाऊंगी। मैं थोड़ी लेके जाऊंगी दाल। तो? दाल तो मैं बनाऊंगी, बना के कटोरी में तैयार करूंगी। दाल तो तू लेके जाएगी। तू लेके जाएगी। सबसे पहले वो पहला टूक तोड़ के ना कुत्ते तै, ओ सॉरी, बुड्ढे तै खुआवे। तो सही, सही है, बुड्ढा भी टपका अर बुड्ढी भी टपकी, काम खत्म। एकदम तो रिएक्शन करती कोनी दवाई। हाँ, सब किम्मे अपने नाम राज करेंगे बैठ के। मन्ने लागे ये पागल हो रही है, है ना? हो ली तू कति पागल। इतनी थमने साथ देना हो तो दे दियो, ना रहना तो एक। ओ भाई, देख, नू मत ना डराओ मन्ने, ये कोई मतलब थोड़ी है। अरे, तू भी बावली हो ली बेबे। ये देखिए, किसी किसी बात करने लग रही है। दिमाग कम कोनी दिव्या, फायदे में रहेगी दोनों जनी तीनों। जेल में चली जाएगी वो कविता की ढाल, फिर कित्ते की ऐशो आराम ना मिलेगी, उड़ै चक्की पीस्या जाइए, आई सासू ने मारूंगी मैं। हाँ, सही कहण लाग रही है या। और सुन, तन्ने अगर कोई मारना है ना तो तू अपने आप मार, हम तो किसी की जान नहीं लेंगे, सीधी सी बात या है। मैं तो मारूंगी, थमने उड़ै बैठना तो बैठो, ना तम भी टपकोगी। आंगली तै जब घी ना निकले तो आंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। हमने या सासू प्यार तै समझानी चाहिए। कितनी सीरियस लेगी, मजाक करूं थी। टपका के जेल में मैं जाऊंगी। अरे पूरा फ्यूचर पड़ा है, पढ़ाई लिखाई कर रखी है, सीएससी सेंटर में फार्म भर रखे। तो मैं ना जी तो ऐसा करे, घूंसा मार के ना इस लास्ट में पाछी खुला जावे, उसकी बेल ना पकड़ी जावे, या सासू का ओड़ बड़ा घेट्टा दबाओगी। मैंडली। सुन। तो चल लेने, रोटी सब्जी बनानी है, ले, खड़ी हो लो अड़े ते। सुन, सुन, सुन। ए, मेरी बात सुन, मेरी बात सुन, सीरियस ना होए। पहले ही डिप्रेशन दिमाग में, नू डिप्रेशन चाले है। हंसी मत। कितना बोले है तू, बांदरी सी। ए बेबे, डेरा में ना बाबा आ रहा है। हाँ। चिमटा वाला बाबा। हाँ। चल, उसको ना भभूत ले आवां। हाँ। काबू में कर लिया। ठीक है। बाबा के चिमटे बाज। कितनी बदतमीज हो रही है यार। बावली है, हम दिमाग को उड़ै आपां चालां, भभूति ले आऊंगी और अपना काबू में हो जाओगी। फिर जो हम कहेंगे वो सारी बात मानेगी? सोचा तो आपां या ही है, माणस ने मारा पीछे थोड़ी ना उठ्या करे यार। पर प्यार यार तै समझ जा, उसकी ओड़ ना होवे। और नू कहा करे, कोई भी दवाई लगा ले, रोज घोल घोल के देवांगे, उसका असर तो होवेगा। यार एक बात बता, पढ़े लिखे में और अनपढ़ में के फर्क रह गया? या बात भी तेरी सही है। तू किसी बात करने लग रही है? एक और आइडिया। के? सासू ने नींद की गोली शुरू कर दे देणी। सुबह भी सोया करेगी, सांझ ने भी सोया करेगी और अपना अपना काम करना, अपनी के लड़ाई नहीं करेगी। एक नंबर का आइडिया है दिमाग में। ए बेबे, मन्ने जान ते मार देगा वो। बेरा है ना तेरा उसका। बेरा है यार। वो मार देगा जान ते, वो मार देगा जान ते, वो मार देगा जान ते। उसके कहे बिना किमे खांदी कोनी के, हगदी कोनी के तू? रैपटा सा मारूंगी, बदतमीज लुगाई। बावली है यार। बेशरम किते की। चल, रोटी बना के जाएगा, बहुत बात चौंक ली। जा, तू जो कहवे थी ना, वो जाके खा लिए। बदतमीज। चाले। दौर जिठानी तो देखी, पर अपना तो लगा। फिर आप ही मिलकर आया है, तेरा बेरा नी क्यों यो सूंड बरगा मुंह बना के रखेगी। तेरा सिर, मैंने सोचूं कोई दूसरी देखदी होगी, सुनती होगी, क्या कहेगी? ये पढ़ी लिखी बहू के तौर तरीके देख। अरे ऐसे मत, चल खड़ी हो, आई चाल के इंटेलिजेंट आए तू। खा ली इसने मैं आज, तू भी। चल नीचे चल, तावली तावली। ए आराम ते उतरे, कदे मर जा आड़े, म्हारे नाम लागे। थारा नाम लेऊंगी। हाँ, ठीक कहा है तू। ए, या तो बेरा ना। काम तो करना नहीं, सारे काम की हम लागे रहो। पहले मन्ने बता दे। रुक जा, बड़ा कौन है? चल बता दो। छोटा तू है ना, तू शुरू कर। रुक जा। बाबू, तेरे बालका का ना सिलेक्शन हो गया, नौकरी लाग गई। बाबू, बड़ा का भी हो गया। बाबू, बीच आले का भी हो गया। एक घर में तीन तीन नौकरी, और वो भी एकदम तो बाबू। तीनों सरकारी बाबू, सब तो बड़ी बात देख। बेटा, न्याल हो गए। न्याल तो ही बाबू, लेकिन असली बात तो या है, माँ ने कौन समझाओगा? एक बात बता, जब बहू लागी नौकरी, तेरी माँ समझ जाएगी? हाँ, समझ जाएगी। इसा समझना पहले नहीं समझ जा रहे। तू चुप हो जा बाबू, आप मना ले। आए गई है खड़ी पीछे है। सुन ले मन थारी बात। भगवान है। हाँ, इब चाहे मुंह का आंगली लगाओ, चाहे हाथ अड़ाओ। और माँ, कितनी बढ़िया बात है, देख, इब तो रसगुल्ले की तारीफ। थारी खातर तो बढ़िया है, तम आराम तै झाड़ू पोछा करियो, थारी बहू नौकरी करेगी। तो माँ, और मेरा करन लाग रहे नौकरी है। मैंने कह दिया था ना कि नौकरी कोनी करवानी, फिर क्या खातर लगवाई? माँ, एक बात पर सुन, मेरी बात तो सुन। मेरा कोनी तो ले माँ। काम की चिंता ना करे माँ, मैं नौकरानी लगा दूंगा घर में। हाँ, नौकरानी को लगा दे, तम क्या करोगे? मूछ मुंडवा लियो और अपने बाबू। स्याणी, इब तो मान जा, नू बता दे, तीन बहू लाग ली, इब क्यों रामायण बनाओ बात की तू? ना, मैं क्या खातर रामायण बनाऊं? माँ, तू एक बात बता मन्ने, इब किते भी तू जाओगी, लुगाई हम तेरी चर्चा होया करेगी, देख। हाँ, चर्चा होया करेगी। नौकरी लग रही है। चर्चा होया करेगी। अक बेबे, तेरे तो छोरे बड़े बड़े बाल बधा के मेहंदी गुंदवाण वाले हो रहे हैं, और बहू तेरी अफसर बन गई, यही चर्चा होया करेगी। एक बात बता माँ, कितनी बड़ी बात है, सरकारी नौकरी आज के टाइम में मिलती कोनी लोगां ने, और तेरे घर में तीन तीन, और वो भी तेरी बहू। मिलती कोनी। अरे इतने इतने रुपये दी भी कोनी मिलती नौकरी में। झोला भरे लोग रुपये, लो जी, पढ़े तो तम भी होगे ना। तो हम प्राइवेट लाग रहे हैं, हमारे के फर्क कागज काले करे होगे तमने। फिर तम क्यों नहीं लागे? नहीं, इतनी इतनी रुपये आले अरे हमने तो लागना कोन था, हमारा तो पर्पस क्योंकि तमने तो आराम का खाना है, पर मेरा हजम कोनी हो भाई। नौकरी लाग गई ना भाई, सुन ले स्याणा। हाँ। आज भी वाई हूँ मैं और उस दिन भी वाई थी। नौकरी लाग गई ना, तू राजी, तेरे बेटे राजी और तेरी बहू राजी। ए माँ, मैं तेरे पाँव पकड़ूं। माँ, बात तो सुन ले। सुना भी की? ये कौन मनाओगा माँ? दिव्या, नौकरी तो लग गया यार, अब टेंशन इस बात की हो रही है, माँ ज्वाइन करने देगी? टेंशन मन्ने भी आई। और मन्ने तो टेंशन इस बात की हो रही है कि माँ के आगे कहवेगा कौन कि हम नौकरी लाग गए। मैं तो बोलूंगी। तू तो ना बोले। तू बोलेगी तो नू करिए, मेरी भी बोल दी। हाँ, अच्छा, घणे तत्ते पराठे खाए थे तड़की, हैं, बकवास करण लाग रही है। लड्डू बंटवा दूं? हाँ। तेरा तो खसम भी मान जाओगा, तेरा साथ दे देगा। तेरा साथ दे दे, ऊंचा आवाज मारे। जाऊंगे। म्हारे खसम तो नू कहेंगे, नौकरी का कांटा मार, घर में बैठ। ए, डट जा, धीरे बोल ले। वैसे एक बात बताऊं, नौकरी बेशक ना, मतलब ना ज्वाइन करा आपा, हाँ। पर मन्ने खुशी इस बात की होगी कि आपा ने पेपर क्लियर कर लिया। दे ताली। जो मेहनत करी वो रंग लाई। खुशी इस बात की है। मेरे तो एक आइडिया है। मैं भी कहूँ, हाँ। हम तीनों जाके ना, और तीनों माँ ते कह के आऊंगे एक साथ जाके कि माँ, हमारी नौकरी लग गई। अरे माँ, तेरे हाथ में पतासे धर देगी दोनों के। हाँ, दोनों ही दोनों। ये देखे, राजी हो रही है। मैं राजी नू हो रही हूँ। फिर डंडा गैल पिटाई। हाँ, आइयो देखियो तेरे है। कई दिन में सूखी पाइप याद है? सुन, इसने ना छुपा के धर। एक ही पाइप कोनी रखती वा, 70 पाइप धरे उधर है। अरे तो बुआ, कोई तो बतावेगा उन्हें। अरे सुरपंखा है वहाँ, उसका हाथ दिखा है। एक काम करो, एक काम करो, एक काम, एक काम। बाबू के आगे कह दो। ठीक। यो आइडिया बहुत बढ़िया है। बाबू अपना आप बता देगा। चल। इब्बे बाबू कन नहीं जाना। क्यों? इब्बे तो तुम अपना काम करो, शाम ने जब बाबू रोटी राटी खा लेगा ना, और जब माँ बाहर जाओगी डोलण, हाँ। जद बात करेंगे। ठीक सै, मजा होगा। ये पाटा का बेरा। और आंगन में बैठी हूँ। माँ, ना। तू बावली हो रही है, क्या करण लाग रही है? माँ, छोड़ एक बार, छोड़, कसम लगे मारी। माँ, कसम लगे, छोड़ दे जल्दी। तम थारी नौकरी करो। माँ, कोनी करनी हमने नौकरी। माँ, माँ, एक मिनट। तेरे सिर पर हाथ धर, हम कोई सी भी नौकरी ना। माँ, एक बार छोड़ दे। टूटी ना जा, छोड़ दे इसने। छोड़ दे माँ। नाटी दी तमने, थारा इतना जुलूस निकला, फिर भी तम फार्म भरे। माँ, छोड़ दे ना, क्यों? छोड़ दे ना। तन्ने कसम लागे, छोड़ दे माँ, प्लीज। तेरा हाथ जोड़ा है। ना, तमने ड्यूटी की। माँ, नहीं करनी हमने ड्यूटी। माँ, तन्ने न्यू है ना, तो एक मिनट छोड़ इसने, छोड़ इसने। ना, यो जहर मैं पी जाऊंगी। हाँ, है तो। यो मैं पी लूंगी माँ, मैं मर जाऊंगी। माँ। क्यों तमाशा बना रखा, किसे ने कोनी पीणा है? और स्याणी, क्या बच्चा है? कितना सारा काम में तमाशा काट दिया। ये बहू नौकरी लाग गई, तेरे सुहाण कोनी के? यो जहर मैं पीऊंगी। तमाशा करण लाग रहे तो फिर मैं पी लूंगी, मैं पी लूंगी। मरना है के सारा ने? तो जेठ जी, न्यू तो देखो, माँ पीण लाग रही है अपनी आंखों के सामने, माँ ने मरता हुआ देख ले हम। माँ, के करे तू यो? हैं? कम तै कम न्यू तो देख ले, तेरे पीछे सारे घर के हैं। अर तै यो कदम ठावै थी? समझदार है मत है। अर माँ। आज माँ के सर पे हाथ धर के कसम खावां, हम तीनों में तै कोई सी नौकरी नहीं। हाँ माँ। बात खत्म। हम भी कसम खावां हैं। छोड़ दी हमने नौकरी। आज के बात करण लाग रही भाभी तम। सही करण लाग रहे देवर। अरे जब घर में आदमी नहीं रहोगा तो इसी नौकरियां क्या करांगे? कोनी करा माँ, कोन जाओ नौकरी पे। किते कोनी जागे, जिस तरह कहोगी ना हम उस तरह इस घर में रह लेंगे, अपनी मर्जी तै कोई काम कोनी करे। ना बेटी, वा न तो वा रोज न्यू कहा कर, तेरी बहू नौकरी लाग जाएगी तो तन्ने झाड़ू पोछा करना पड़ेगा। ए माँ। बस इसे बात की माँ। कमाओगा तो एक नौकर नहीं रखा जाओगा के म्हारे पे? ना, उसने न्यू कोन दिखदी, उसकी बहू नौकरी जाण लाग रही, वा तो कदे आज तक झाड़ू पोछा कोन करती देखी हमने। और दूसरी बात, हम काम करके जाते हैं ना। और माँ, 3 साल इन्हां ने हो गए आए हुए, 2-2.5 साल मन्ने हो गए, इसे भी हो गया 1-1.5 साल। तो इसका मतलब आज तक हमने तेरे पे कदी एक गिलास भी उठवाया है, कदे करवाया घर का काम? तो आगे क्यूकर करवा देंगे? हमने कोन दिखदा कि म्हारी माँ बूढ़ी होंदी जा रही है, काम कोनी बनेगा घर का। घणी छोटी सोच होगी माँ तेरी तो। अरे माँ, मैं तो तन्ने पहला दिन का कहा करदा, माँ या लुगाई अपने घर का नाश करवाओगी, नाश करवाओगी, राजू आए बनेगी। करवा तो दिया नाश, के बाकी रह गई बे? होया कित सै बाबू, हो जाता, टाइम पे नहीं आंदे तो। ना, तम थारी नौकरी करो, तम, मैं उल्टी लेऊं कसम। ना माँ, ना, ना भाभी। ना, ना माँ, कदे भी नहीं। भाभी, ना, कोनी करनी नौकरी। माँ, तू उससे डर जा, उसकी सुन क्या? तू कुत्ता मार ले और मार ले। कमावे। और फिर तू है, जब दूसरे की बातां में आओगी तो घर का नाश तो होएगा। जब मैंने कह दिया, मैं उसकी बहकावे में आ गई, वा रोज आंदी न्यू एक बात बता। ना हमने नौकरी करनी और ना हम माँ की गेला बात करेंगे। चल अब। बेटी, तम बात नहीं करोगे तो या माँ मर जाएगी। तो माँ, तेरा कुछ हो जाता तो हम क्या करते हैं? हम किसके जाके लागते हैं? सबकी में तो तुम। बस, बस। आज पाछे ऐसी गलती ना करिए माँ, तू ही तो है जो भी कुछ है।